ये मुस्कान बरगी और मेरे बरगी अगर डांस ना करे तो ये छोरे छारे रागनी नहीं सुने। भाइयों, बिल्कुल। एक रागनी बनाई है, इस बात का फैसला आज कर दो कि भाई इनकी वजह से तुम रागनी सुनने आते हो या हमारी वजह से आते हो, इस बात का फैसला इस रागनी में कर देना। इब बोल छम्मा, के कहे? अमित चौधरी जी, हाँ। ये बात सच है। जिस मंच के ऊपर हम लेडीज कलाकार ना हो तो आपको सुनने के लिए मुश्किल से पांच लोग भी नहीं आएंगे। हाँ। और हमें सुनने के लिए देख कहां से कहां तक आ रहे हैं। भाइयों, अगर बढ़िया बात कहूं, केवल ताली बजा के आप, क्योंकि पैसा वैसा तो मत देना, लेकिन ताली भी बजा दोगे तो मुझे लगेगा मेरी बात में दम है। अच्छा। के बोली, दोबारा बोल। जिस मंच के ऊपर हम लेडीज कलाकार ना हो तो आपको सुनने के लिए मुश्किल से 50 लोग भी नहीं आएंगे। अब मेरी बात सुन। क्या? हम तुम्हारे साथ आके अगर मैं कुर्सी पे बैठा भी हूं ना, हाँ। तो मेरी इतनी ठाड़ है। जी। या मुस्कान नाचे थी, हाँ। और न्यू कर कर नाचे थी। या तुम्हारी मर्दा की शर्म है ना, कोई डाकखाने में चिट्ठी गेर जागा। हेलो। जो दूर तक पकड़ावे, ये मर्दों की बात है। अजी, ये उसका एक्शन है, स्टेप है उसके। भाई, एक एक पॉइंट पकड़ते रहना, ठीक बात कहूं तो बताना। हेलो। हाँ। ये तो उसके स्टेप है, वो तो करेगी, डांस कर रही है वो तो। अब थारी क्यों गंदी नजर हो रही है? ना तो तू एक काम कर। के? नौलखा में एक लिया के दिखा। आ जाऊंगी, कोई प्रॉब्लम? अगर ये प्रधान जी नहीं रहा, जी। बिना प्रधान जी के तू आगी, तो दूसरे दिन गुमशुदा केंद्र में ही पावेगी। ऐसी कोई बात नहीं है, आज की डेट में लेडीज मर्दों से कम नहीं है। भाइयों, फैसला कर देना, तू अपनी बात लेडीजा की बता, बीरबानिया की बता। अच्छा। और भाई, मैं मर्दा की बात कहूंगा, आपने कसम लगा गौ माता की, जिसकी बात में दम, उसके लिए हाथ उठा के ताली बजा के फैसला कर देना कि ये बढ़िया कह रही है, अमित चौधरी बढ़िया कह रहा। कर दूं शुरू? एक बार जयकारा मारो। लट्ठे वाले की। तो मेरी बात सुन ले। पहले तू ही कह। हो थारी मर्दी जाति से। भाइयों, मर्द मर्द सो, कोई तीसरी बिरादरी हो ना, भगा दो। अच्छा। क्योंकि मर्दों की बात हो रही है। ओए होए। हाँ। हो थारी मर्दी जाति से। ओए होए। अरे ऊंचा दर्जा। अरे जग में जाति लुगाई का। ताऊ ने बोली कि थारी मर्द जात ते ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। लुगाई का। नहीं, कुछ नहीं बोलूंगा, जाइए यार, उरे लड़ाई बाज रही है। न्यू बोली थारी मर्द जात ते ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। लुगाई का। भाइयों, दे दूं जवाब? तैयार सो? दे दे। तो सुन। सदा बीर मर्द के तले रही के फायदा बात बढ़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बढ़ाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बढ़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बढ़ाई का। ये नोट कितने का है? 10 का। लेकिन ये मर्द ने दिया, ये 1000 रुपए बराबर है। ओ, 10 रुपए में क्या आता है आज की डेट में? इस पे गांधी जी भी मर्द ही छप रहा है, कोई बीरबानी तो नहीं छप रही। यो ले, खड़ा करके दिया बिल्कुल नोट भी। म्हारे कने तो है ही है। अरे झंडू। और झंडू। तेरी के बकरी सी खूरी है। भाई, यो भी मर्द है, मर्द के लिए भी ताली मारो एक बार। झंडू के तो पसीने छूट रहे, पसीने। एक्चुअल में झंडू की घरवाली का फोन आया। अच्छा। इसका फोन बज रहा होगा। ओहो। मंत्री जी बोल रहे थे, इन्हें सुनाई नहीं दिया। अच्छा। फिर मेरे धोरे फोन आया। फिर? न्यू बोली, याद आ रही है तेरे भाई की। अच्छा, मैंने तो सोचा कदी तेरी याद आ रही हो, झंडू। इसकी याद तो ठीक है, जमा सता दी। हाँ। मेरे पे तो जालिम गलती होगी, प्रेस करदे ने उसकी सलवार जला दी। अरे कोई बात ना, दूसरी सलवार ला दूंगा। हैं? देवर सूं मैं उसका। देख झंडू, तेरी लुगाई की सलवार ही वो ला के देगा। अरे यो सलवार की बात करे, अपना दिल बहला दूंगा। यू सोच भी नहीं सकता जिसी मैं तेरी चीज ल्या दूंगा। हेलो झंडू। हाँ? मुझे कुछ नहीं चाहिए तेरे से। अरे चाहने की बात ना करे, अपना दिल बहलाऊंगा। चाहे तू लिए चाहे ना लिए, मैं तो धक्के ते पकड़ाऊंगा। चीज, चीज। इब झंडू न्यू बता भाई, तेरी मजाक तो खत्म हो ली। हाँ। म्हारी दोनों की लड़ाई बाज रही है। अच्छा। या न्यू कह के औरत बड्डी। अच्छा। बिल्कुल बड्डी है ना? अरे सुन। हैं? बड्डी है ना झंडू? हेलो। न्यू मारने से बड्डी नहीं होगी, जमा ललकार दूंगा, पीछे हट जा, नहीं मैं भी मार दूंगा। थप्पड़ है, थप्पड़ है, थप्पड़ है। कोई बात नहीं, मारने का काम भी मर्दों का ही होता है भाई। मर्दों का होता है। चलिए बैठिए। झंडू। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। ओ तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी, ओ चूड़ी, ओ चूड़ी मजा न देगी, मजा न देगी, कंगन मजा न देगी। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। मजा ना चूड़ी देगी, ना कंगन देगा, मजा तो मजा देण की चीज ही दे भाई। शाबाश बेटा। ओहो। वाह रे भगत सिंह। छम्मा, इब एक बात बता। जी। तुम्हारा दर्जा ऊंचा क्यूकर है, तुम क्यों मानो हो? जी, बिल्कुल है। आदमी एक दो काम ऐसा कर दे, हाँ। जिसकी वजह से दर्जा ऊंचा हो जा। हमारे पास भी ऐसे ऐसे काम है जिससे हमारा दर्जा ऊंचा हो। चल, तू एक काम कर। के? तू पूरी पब्लिक को, पूरी जनता को ये बता कि तेरा यो पॉइंट इसा है, इसकी वजह से थारा दर्जा ऊंचा है। अच्छा। हाँ। बता दूं? बता दे। देख लिए? बिल्कुल। तो सुन। हाँ। कैसे दर्जा ऊंचा है हमारा? बता। सुन ले हमारी। हम बच्चे पैदा, बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। भाइयों, हाथ जोड़ के कह रहा हूं, 5% छूट दे दो मुझे अब। छूट है, देख लेना कदे प्रधान जी रूस जा। इब कहे या बात, फिर सुन मेरी। अच्छा। हाँ। तो सुन, हम बच्चे पैदा, बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। या म्हारी छाती रे म्हारी छाती, 9 महीने तक भारी कष्ट उठावे से। हम गूंद पंजीरी देसी घी, तमें सौ सौ माळ खुआवे से। गूंद पंजीरी देसी घी, तमें सौ सौ माळ खुआवे से। एक बाळक करो, जापे में 10 किलो घी खा जाओ तुम। अच्छा। और पांच बाळक कर दिए तो 50 किलो खा दिया। ओहो। तू 50 किलो मेरे ताऊ ने लाठी आले ने खवा के दिखा, फिर हळ में जोत ले। अच्छा, मतलब आपका कहने का मतलब ये है हाँ। कि हम एक बच्चे को अगर जन्म देते हैं तो 10 किलो घी खाते हैं। एक बच्चे को जन्म, जापे में 10 किलो घी तुम खाती हो। अच्छा। हाँ। तो अमित चौधरी जी, हाँ। आप घी की बात छोड़ो, आप क्या कह रहे हो? अच्छा। कुत्ते फेल हो रहे, एलबीडब्ल्यू आउट। ना, ना, ना। बता के कहे? एक काम कर, चल। हाँ। घी की बात ही करूंगी अब। हाँ। तू, मैं तेरे को पूरा 50 किलो घी खवाऊंगी। तू मन्ने 50 किलो घी खवा। 50 किलो घी मैं आपको खा लूंगा। दूंगी खाने के लिए। हाँ। बस आपको वही काम एक करना होगा बस। कौन सा? क्यों हंसो भाई यार, मर्द की नीची करवाओगे के? बताइए। ले, जापे खातर 100-100 रुपए लगे, प्रधान भी आ लिया। बस प्रधान जी, कम से कम 500-500 के ला। न्यू गरीब ना बनना, ये लेवेंगे कोन्या हम तेरे। ना, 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 ना। नाम के आगै प्रधान लुआ रा, रुपये 100 दे है यार। वह बहुत कंजूस आदमी है। और बात बात में न्यू कहेगा, मेरी भी सुनोगे, मैं भी कहूँ सूं। बताइए। के बोली? आपको मैं पूरा 50 किलो घी दूंगी खाने के लिए। हाँ। बस आप एक वही काम करके दिखा दो। अरे तू करेगा के? ले। नींबू ले ले। तेरा जी करेगा खट्टा खट्टा खाने का वो। ले, न्यू कह मैं देण आया सूं, तू तेरे ही दे ले ने। हाँ, बैठ बेटा, बैठ। शाबाश, शाबाश, बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। इन्हें बैठाओ। भाई, इन्हें बैठाओ। अरे बैठ जा बटेऊ। बैरी शौरा जणू धूप में बैंगण धो के धर राख्या हो। हाँ, छम्मा, एक काम, भाइयो, ये जी। ये लड़की कह रही है कि ये काम तू करके दिखा दे, बाळक तू करके दिखा दे। बिल्कुल। अगर तुम मेरा साथ दो, कर दूं के यो काम? मैं कर दूंगा। ए, झोला बन जाएगा एक भी झोला। इब तू कह के कह रही है। अच्छा, हाँ। तो सुन, तम एक बालक बीर पैदा कर दो, तम एक बालक बीर पैदा कर दो, लग जा माल खुआई का। आजा। जो तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। ए मर्द जात से ऊंचा दर्जा, मजाक लुगाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बना। वीर मर्द के तले रही के फायदा बात बनाई का। हेलो, ले दे जा भाई, ओ, ले दे जा, दे जा, दे जा। ओए, ले, ले। क्यों दही भरवावे जब बैठ जा जाके, बैठ जा। 100 रुपया दुखी हो रहा है। हाँ भाई। एक बात रखी कि बच्चा पैदा करने के कारण इनका दर्जा ऊंचा। जी बिल्कुल। भाइयों, मर्द जीत गया, हार गया। हूटिंग कम रह गई, एक बार किलकी मार के दिखाओ हरियाणा वाली यार। देख ये हारने की खुशी में किलकी पट रही है। देखो, हम जीत गए हैं। जो बच्चा पैदा करने का काम है, आजकल विज्ञान ने इतनी तरक्की कर ली, हम भी कर सकते हैं। झंडू! झंडू को तो सै पेट में। ओ झंडू बेटे, झंडू। देख लियो रे भाई, घोर कलयुग। जुल्म हो गया भाई, जमा सता के। बेटा 55 का, माँ 30 की आ गई। हेलो, मैं 30 की भी नहीं हूँ। और? 20 की हूँ। 20? या। अच्छा, मैंने एक बिंदी गलत लाई थी। पर एक बात बता, हाँ। अभी जो हमारे बीच में बातें हो रही थी, बता कौन जीता, कौन हारा? हामे जीते। हेलो। हाँ। तू किसकी तरफ है? मैं इसकी तरफ हूँ। किसकी तरफ? इसकी तरफ। ये कौन सा इशारा हुआ तेरा? ये इशारा है, धरती हालै, झंडू नै जो तोड़ फायदा दिखे, वो तो नुन्ने चालै। देख झंडू, तू मेरी तरफ रह। किसकी तरफ? बेटे, जो तू कहेगा वो करूंगी तेरे लिए। अरे भाड़ में जाओ लुगाई, सब कुछ मरोड़ दूं, तू तो मेरी लागै के है, भाई वास्ते तो अपनी छोड़ दूं। देख झंडू। इब कोई दूसरी बात कह छम्मा। बिल्कुल दूसरी बात है। हाँ, बता। और अब की ऐसी बात कहूंगी, तेरे दिल को कति कह दे। ठुक जाएगी। भाई, ये सुनो, अब दूसरी बात कह रही है कि इस बात पे इनका दर्जा ऊंचा है। बिल्कुल। ध्यान से सुनना भाई। तो सुन ले। ओए, आहा। हम मर्दों के साथ। ओए, ओए। हेलो। जी। मर्दों के संग न्यू करो, सुनो हो। ना, अब तो मुझ में जोश आ रहा है, जोश। अपनी बात कह। अच्छा, हम मर्दों के संग करें नौकरी, मर्दों के संग करें नौकरी, किसी तरह भी कमती ना। आजकल ये लड़कियां नौकरी करने लगी। भाइयों, एक खबर जरूर पावेगी तमने अखबार में, टीवी में। के? न्यू कह रा फलाणे की छोरी पानीपत जा थी नौकरी करण और फलाणे के छोरे के लिए। हेलो। नौकरी 5000 की और मोबाइल पावेगा 20,000 का इनके ना। अच्छा। गलत तो नहीं कह रहा? Hello, excuse me. हाँ। इसमें हमारी कोई गलती नहीं रहती। और किसकी है? इसमें गलती थारी है, थारी। म्हारी क्यूकर? आप हमें पटाओ। तो तुम पटो क्यों हो? आप हमको लालच देते हो मीठी मीठी बातों का। लालच? हम तो न्यू कहेंगे कुआं में कूद जा, कुएं में कूदेगी तू? हम तुम्हारे प्यार में पागल हो जाते हैं। प्यार में पागल होती है तो प्यार में तो सब जायज है, इश्क और जंग में सब जायज है। अच्छा। हाँ। फिर? मैं जवाब दूंगा, तुम क्या करती हो? तो सुन ले मेरी बात। हाँ। हम मर्दों के संग, देखो, मर्दों के संग करें नौकरी, मर्दों के संग करें नौकरी, किसी तरह भी कमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा औरत घर में थमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा औरत घर में थमती ना। हम ब्याहे के संग मिलके रहना, पति परमेश्वर समझे हैं और गलत बात में रमती ना। जिसके लग जा हवा बाहर की, जिसके लग जा हवा बाहर की, फिर ब्याहे पे भी थमती ना। जिसके लग जा हवा बाहर की, वा ब्याहे पे भी थमती ना। हम ब्याहे के घर पति परमेश्वर, पति के घर संग में रहना, ना करते काम बुराई का। कोई बुराई का काम नहीं करते। बिल्कुल नहीं। तुम्हारा असली रोल क्या होता है भाइयों? क्या? छोटे बच्चे बैठे, बालक है, इनकी शर्म करके पर्दा अड़ा के जवाब दे रहा हूं। मैं अनुरोध करूंगा, जिसकी समझ में आ जा, जिसकी समझ में आ जा, केवल वो आदमी ताली बजाना जो मेरी बात को समझ रहा हो। तू दोबारा कह और तुम्हारा असली हाल मैं बताऊंगा। अच्छा। हाँ। हम ब्याहे के घर मिलके रहना, ब्याहे के घर मिलके रहना, न करते काम बुराई का। कदे घास खोर में। क्या? खोर जाणो हो? कदे घास खोर में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। घास खोर में ना खावे, जिसे पड़ जा शौक चराई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। वीर मर्द के तले रही के, फायदा बात बनाई का। वीर मर्द के तले रही के, फायदा बात बनाई का। भाई मंजीत सन ऑफ राममेहर जेलदार 1100 रुपए गौशाला में दे रहे हैं। मंजीत भाई का बहुत बहुत धन्यवाद। अगर इसमें 11,000 लिखे हो तो 11,000 बोलूंगा, पढ़ लियो भाई। हाँ, तो फिर 11,000 लिखो, 1100 लिखे आपने। अब कितने बोलने हैं? 11,000 रुपए मंजीत भाई के लिए, जोरदार ताली मारो। और भाई न्यू भी करते रहो। अच्छा, 11,000 रुपए की खळ है जो गौशाला में दी है। हाँ, मेरी भी दो तीन ये गऊ बैठी, इन ते भी 200-400 देते रहो भाई मंजीत। कितनी? अच्छा, तीन बोरी इन ते ही दे रहे हो, कोई बात ना, पांच बोरी के पीसे तुम पेमेंट में जोड़ के दे दियो। बहुत चालू आदमी है। मंजीत भाई के लिए जोरदार ताली, खळ का दान, जोरदार ताली मंजीत भाई के लिए। हाँ, छमाई बोल के गए। जी। इब बता। आपके बीच में मैंने दो बात रखी। हाँ। ये बताइए, मैं हार गई या जीत गई? जनता भगवान का रूप है, इन तै बूझ ले। बताइए जी। और अगर मर्द जीत गया तो एक बार हाथ ठा के बता दो भाई। अच्छा जी, चलिए कोई बात नहीं, अगर दो बात में मैं हार गई, हाँ। कोई बात नहीं, पर तीसरी बात है मेरे धोरे। हाँ। और तीसरी बात ऐसी है। हेलो भाई साहब, ये मंजीत जैलदार सनोबरा में, ये 11,000 रुपए की खड़ दे रहा है, गांव नोरथा। धन्यवाद भाई का। इतने तो मंत्री के भी ना बोले कई बार कुछ। हाँ बोल छम्मा, के बोले है? जी। हाँ। सुनिए, मैं तीसरी बात में आपसे क्या कहना चाहती हूँ। सुनिए। हाँ। इज्जत ना म्हारे घर बार बाट रे, मतलब रांडे आदमी ने कह रही है बकाया। सै कोई रांडा? कमाल कर दिया। रांडा हनुमान जी का रूप। बोल बजरंग बली महाराज की। इब कहे बात। जी। हाँ। दिख बिना लुगाई रे इज्जत ना थारे घर भी बार बाट रहे। बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। अरे बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। दिख रंडवे माणस, रंडवे माणस, रातों रोवे जिनकी खाली खाट रहे। रांडे आदमी की कदे खाट खाली नहीं पावेगी। अच्छा। ब्याह काजा तो न्यू सोचेगा, आज इतवार, आज रहण दे। अच्छा, न्यू पूछ, यहाँ पे कितने बैठे रांडे? इन रांडा का तो इतवार को भी ओवर टाइम लागे है। अच्छा। अनका तो न्यू रहे, आज सुंडू की बहू, आज बदलू की बहू। अरे ये सारे तो तुम ही बहकाती हो, नहीं तो ये तो बालाजी के भगत होते हैं, हेलो। ब्रह्मचारी होते हैं। Excuse me. हाँ। आपको शायद पता नहीं है कि रांडे कैसे होते हैं। कैसे? अगर हम जैसी कोई छोरी मिल जाए, हाँ। अगर ये तीन चार रांडे इकट्ठे हो जाए, हाँ। तो पता है हमें देख के कैसे कैसे एक्शन करते हैं? हाँ, के बोले? न्यू कहेंगे, "आए हाय, न्यू की देख क्या माल जा रहा है।" एक बोलेगा इसकी, जैसे यो बैठा है, इसके वर्कर न्यू कहेगा, न्यू को, "ओए होए, न्यू की देख क्या पीस जा रहा है।" ये ऐसे ऐसे एक्शन करते हैं ये रांडे। जब तम अपनी थूथड़ी पे 250-250 ग्राम मेकअप करोगी, मेरे भाई आय हाय कर दे, थारा के घसे है? अर ना ते छम्मा, तम एक काम करो। क्या? तम आज ते कसम खा लो गौ माता की। किस बात की? कल से तुम अपने शकल पे, अपने मुंह पे गाय का गोबर लगाओगे। गाय के गोबर ते ब्लड सर्कुलेशन ठीक रहेगा। अगर कोई रांडा आय हाय कर दे तो मेरा कान पकड़ ले, ठीक कह रहे भाइयों? अच्छा। मतलब, वो लाठे, भाई लाठे आला भी देखा और थारा भी लाठा ही देखा। हाँ। अच्छा। देख के जी नरर तड़पे जामू, देखे बीर पराई का। रांडे धोरे, रांडे धोरे तम खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। रांडे धोरे खुद चली जाओ, चाहिए माल कमाई का। लला, हाँ। लला, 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 लला। उड़ जब जब जुल्फे तेरी, उड़ जब जब जुल्फे तेरी, सवारियों के दिल मचले, सवारियों के दिल मचले, दिल मेरे। हेलो। जब ऐसे चिकने चेहरे, जब ऐसे चिकने चेहरे, तो कैसे ना नजर फिसले, तो कैसे ना नजर फिसले दिल मेरी। ला, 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 ला। आजा, आजा, बैठ जा भाती, बैठ जा। हाँ। जी, अब बताइए, कैसी तबीयत है आपकी? तीन बात में हार गी, जल्दी चौथी। अच्छा, हाँ। तो चौथी बात सुनिए। चौथी बात आपसे ऐसी कहूंगी कि आप तो क्या, आपके दादा के दादा पड़दादा भी हार जाएंगे। सुन, घणी ना बोले। क्यों? कदे तेरी नानी भी माछी माछी हांडे एक में ही। अच्छा। हाँ। सुन ले फिर मेरी बात। कह दे। हाँ। हम उंगली पे, के उंगली पे तुम्हें जान चाहवे, उंगली पे तुम्हें जान चाहवे, जो चाहवे करवा दे से। ताली बजा दो भाई। ये जितने ताली बजाई है, ये सारे घराली की आंगली पे नाचे हैं। जी। ताऊ, एक बार लाठी दिए मन्ने, लाठी दिए एक बार। ले, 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 ले। मैं मान गया बाबा, एकदम लाठी दे दी, जरूर बोड़िया तो दुखी है तू भी। पर मेरे भाई, एक लाठी मर्द को भगवान ने भी दे रखी है, उसका इस्तेमाल करो, इनने के दे रहा है? हाँ, दे दे। आके के बोली तू? हम उंगली पे तुम्हें एहसान चाहवे, उंगली पे तुम्हें एहसान चाहवे, जो चाहवे करवा दे से। जिस दिन आजा के? हमें जिस दिन आजा क्रोध गेर के, तुम्हें लठ के तले बंधा दे से। जिस दिन आजा क्रोध गेर के, लठ के तले बंधा दे से। देख दो दिन पाछे रे, दो दिन पाछे, हम थारे पे पैर तलक दबवा दे से। जरूर दबाते हम पैर भी। जी। पर क्यों दबाते? क्यों? तम चीज राम ने। अरे मान गए वेद व्यासो, सारे ज्ञान में सड़े पड़े हैं। देखे मेरे भाई कितने ज्ञानी हैं। बिल्कुल। हाँ। क्या समझ रहे हैं? कृष्ण जी ने भी कोई आसाम, बंगाल, बिहार में ज्ञान नहीं दिया, आड़े दिया ज्ञान कृष्ण जी ने भी आके। अच्छा। तभी तो इतने गुणवान, धैर्यवान, प्रतिभावान प्रतिभाएं बैठी है। ओहो। हम पैर क्यों दबाते हैं? क्यों दबाते हो? तम चीज राम ने ऐसी बना दी, जो दिन में रात करा दे से। चीज राम ने ऐसी बना दी, जो दिन में रात करा दे से। दिखे इंदरपाल तू हार गया न्यू, कह दे बोल सच्चाई का। आखिरी लाइन है, जो मर्द होगा समर्थन करेगा मेरा भाई, कैमरा इनकी तरफ घुमाना। इंदरपाल हार गया, कह दे बोल सच्चाई का। जी। तो सुन। क्या? कह अमित चौधरी। के? कह अमित चौधरी मर्द ना हारे, पर हो से मर्द समाई का। अमित चौधरी मर्द ना हारे, हो से मर्द समाई का। अरे मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बणाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात, ओ, वीर मर्द के तले रही के फायदा बात बणाई का। रागनी अच्छी लगी हो तो हाथ उठा के बोलो, गौ माता की।